एसीबी के छापेमारी म पेन ड्राइव अउ चिट्ठी ले सरकार के खिलाफ षड्यंत्र के आरोप म एसीबी के लिखित शिकायत के बाद सीनियर आईपीएस जीपी सिंह ऊपर राजद्रोह के केस करे गिस दर्ज। प्रदेश के इतिहास म कोनो आईपीएस ऊपर राजद्रोह के केस दर्ज होए के हे पहला मामला। रायपुर सिविल लाइन के जय जवान पेट्रोल पंप म दारू के नशा म टुन्न दू युवती करिन चाकूबाजी। दारू पिए बर पइसा के मांग ला लेके लहराइन चाकू। मामला म दूनों युवती अउ एक युवक ला पुलिस करिस गिरफ्तार। पूर्व केंद्रीय मंत्री अउ हिमाचल प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री वीरभद्र सिंह ला श्रद्धांजलि देहे मुख्यमंत्री भूपेश बघेल मझनिया शिमला होही रवाना। शिमला के राजीव भवन म वीरभद्र सिंह के श्रद्धांजलि कार्यक्रम म होही शामिल। सामान्य तबादला के आस ताकत सरकारी कर्मचारी ला अहू बछर लगही निराशा हाथ। कोरोना के चलत पाछू बछर के जइसे अहू बछर तबादला म रोक रही जारी। सरकार ह नइ बनाए हे कोनो प्रकार के तबादला नीति। बिलासपुर सीपत स्थित एनटीपीसी पावर प्लांट के यूनिट 5 के बॉयलर ब्लास्ट होए के एनटीपीसी करिस खंडन, कहिन कि सिर्फ पाइप म आ गे रिहिस हे लीकेज। पाइप लीकेज के घटना से कुछु प्रकार के नइ होए हे व्यक्तिगत आहत, 1-2 दिन म हो जाही सुधार। बीजेपी विधायक भीमा मंडावी हत्याकांड मामला म नेशनल इन्वेस्टिगेशन एजेंसी, एनआईए ला हिड़मा समेत 20 इनामी नक्सली के हे तलाश। एनआईए ह 20 नक्सली के एक सूची करे हे जारी। बता दिन कि दंतेवाड़ा म 9 अप्रैल के होए नक्सली हमला म दंतेवाड़ा से भाजपा विधायक भीमा मंडावी अउ चार सुरक्षाकर्मी हो गए रहिन शहीद। बस्तर म ड्रोन हमला के आशंका, खुफिया तंत्र से मिले सूचना के बाद फोर्स होइस अलर्ट। अबूझमाड़ समेत दक्षिण बस्तर के बीजापुर, सुकमा, दंतेवाड़ा जिला के अंदरूनी इलाका के नक्सली क्षेत्र म सीआरपीएफ, कोबरा अउ पैरामिलिट्री फोर्स करे गए हे तैनात। सीएम भूपेश बघेल विभाग मन के समीक्षा बैठक खत्म होए के बाद मैदानी स्तर म योजना मन के जमीनी हालात से रूबरू होए बर करही जम्मो जिला के दौरा। मुख्यमंत्री ह अफसर मन से फीडबैक लेहे के बाद अब हालात के प्रत्यक्ष लेही जायजा। अउ कोरिया के भरतपुर ब्लॉक म बसे हे गांव कुदरपा, जिहां आज भी लइका मन बर नइ हे कोनो स्कूल। जंगली इलाका अउ खराब रास्ता म लइका मन ला पढ़े बर जाय ल पड़थे 20 किलोमीटर दूरिहा। ए वजह से लइका मन ला शिक्षा ले अक्सर रहे ल पड़थे वंचित।